लाडलियो, राम राम, नमस्ते। मेरे छोटे बेटे बेटियां नै आशीर्वाद प्यार। भाई, स्टूडियो तो सै कोनी, आज म्हारी आड़े मीटिंग थी, जाट भवन रोहतक में। जैसे पाँच चार दिन पहले करनाल पर उसमें जाट भवन में बुला रखे थे। आज बराला साहब थे, उस दिन उड़े मंत्री जी थे। म्हारा रासा है, शुरू तै मैं चल रहा हूँ, जो इल्लीविन आला है, पर लव मैरिज आला है। इल्लीविन के आप ये देखण लाग रहे हो, और मैंने पहले भी बताया है, ये रील भी बनावैं बालक, काल वाली रील में भी वो मिलियन बता रहे, बताऊं थे, परसों वाली भी इससे बधी। आज फेर मेरे लाडलो फेर समझाऊं, पहले मेरी लाडो बेटी हो, तुमने समझाऊं हूँ। ये जो तुम अपने माँ बापां नै घर क्यां छोड़ के जाओ ना, वो तुम अपना घर नहीं बसा सकती। जो अपने माँ बापां तै ऊपर का होकै बालक आवैं हैं, कुछ बालक इसे देखे हमने खबरां में, तुम भी सुनते होगे, ये आजकल ये सोशल मीडिया भी चल रहा है, छोरा अपनी माँ नै मारे या अपनी भाभी नै मारे या, ये मेरी लाडो बेटी हो, जब वो उसने अपना जन्म देने वाली मार दी, माँ समान भाभी मार दी, तो वो तुमने जिंदी कित राखेगी? ये बिना मणि के सांप होया करें, ये गोबर खांदे हांड्या करें। चमड़ी चोर हों, ये कदे जीवन साथी नहीं बन सकते। तुम ना छोड़ के भाज्या करो, अपनी जिंदगी बर्बाद मत करो। थारे माँ बापां तै बढ़िया कोई थारी खातर पंडरा नहीं ढूंढ सकता। वो 20-25 साल तक थारी मेहनत करे हैं, थारी परवरिश करे हैं और थारी हर एक जरूरत पूरी करे हैं, जिसका ब्योंत नहीं होता। अपनी औलाद के लिए बाप, थूथणां पर तो धोती पाटी रहगी, पायां में जूती टूटी रहगी, सिर पर खंडका पाट्या रहगा, पजामा जो पहरे है, पजामा पाट्या रहगा, लेकिन अपने बेटा बेटी की वो हर जरूरत पूरी करे है। और फिर तुम बगैर उन माँ बापां तै बताए और उन तै ऊपर का होकै नै our new भाज कै नै किसे के साथ चले जाओ, और फिर ये देखण लाग रहे हो, ये कितनी मरी पावण है। और तुमने साथ में एक और काम भी करते हो तुम, क्योंकि थारे धोरै खर्चे होंदे कोनी, नौकरी लागते नहीं। ज्यादातर ये बालक बिगड़े हैं कॉलेज की उम्र में जाकर, जब ये फर्स्ट ईयर, सेकंड ईयर में उड़े बिगड़ लिए, हाँ, कभी इन अक्ल सी आ जाए, ये दो ही साल बिगड़ने के हों। मैं वैसे कॉलेज में ना पढ़ रहा हूँ, फिर मैंने सारी बात तजर्बा है, पढ़ नहीं रहा, कर रहा। 2 साल बिगड़न के हों। तुम अपना घर तै पैसा धेला सारा काढ ले जाओ, अपनी माँ की टूम काढ ले जाओ, दादी की टूम काढ ले जाओ, इतना थारे धोरै खर्चा रहेगा, वो तुमने रखेंगे, बढ़िया होटलां में रखेंगे, तुमने बढ़िया राजी बोलेंगे। जिस दिन खर्चा खत्म हो जाएगा ना, उस दिन ये कितनी उसमें देखण लाग रहे हो, किते रेल तलै कट के मरी पाई है, किते फांसी खाए पाई है, किते वो होटल में तड़के मरी पाई हो, छोड़ के चला गया है। तो मेरी लाडो बेटी हो, यो तुम्हें कोई जीवन साथी नहीं टोहते, अपनी आत्महत्या का और तुम तैयार करण लाग रहे हो, मौत का फरमान। यो काम मत करया करो। उसमें तो पाछै तो थारा बाप दादा की कितनी बदनामी हो जाए है, इस बात नै सोचती ए नहीं। म्हारा समाज में जिसकी छोरी भाज जाए ना, वो बाप कितना इज्जतदार हो, कितना शरीफ हो, उसनै गांव में निकलना मुश्किल हो जाए, उसका भाई नै निकलना मुश्किल हो जाए है, क्योंकि म्हारा समाज में एक बहुत बड़ा बट्टा मान्या करे, थारी छोरी, फलाने की छोरी भाज गई। मेरी लाडो बेटी हो, यो काम मत करो। तुमने मैं पहले भी समझाता हूँ और फिर समझाण लाग रहा हूँ। यो थारी आत्महत्या का आगे इस तक कोई वो नहीं है। और जित भी थारे माँ बाप करे, एक बात और बताऊं मैं तुमने, पहले भी हुआ करता, वो आज भी है। अगर तुम थारा किसे छोरे तै चक्कर चाल भी जा, तुम नहीं भी मानती, थारा पैर फिसला भी है, अपनी माँ नै बता दो। लेकिन ये तीन चीज ना होण दियो, ये मौत का कारण हो जाएंगे। गाम, गुहांड, गोत। अगर इन तीन उस हिसाब का बालक होगा ना, तो फिर न्यू मान लियो तुम जी नहीं सकती। पता नहीं थारी साथ के घटना घट जाएगी। अगर दूर तुम ये तीनों उन बातां छोड़ के ना किसे बालक नै पसंद करो हो, तो अपनी माँ नै बता दो। तो थारे बाप दादा, थारे भाई तसल्ली करके उसके आदमी का, खानदान की, और थारे उससे की गेल शादी कर देंगे। आगे फिर थारी मर्जी है। और ये न्यू वाले, अगर जो ये न्यू वाले रिश्ते की पार पड़ती हो ना, तो कोई किसी का साला सुसरा नहीं बने, कोई खर्चे नहीं लावे। बाप अपनी बेटी के, 70% बाप अपनी बेटी का ब्याह में खर्चवान हो गया है। अक भाई कदे छोरी काल ने न्यू कह दे, अक मेरा बाबू ने मेरा न्यू कोनी करया। जै ये रिश्ते निभाण आले हो ना, कोई किसी का साला सुसरा ना बने। तो मेरी लाडो बेटियों, मैं तमने यह बात फिर समझाऊं, जो गलत कदम कदे भी ना ठाइयो और बिना आई मौत ना बोलिए, पूरी जिंदगी जियो और अपने माँ बाप के और खानदान का बट्टा ना लाइयो। अरे मेरे लाडलियो, तुम सुन लो, जो ये अपने माँ बाप ने छोड़ के ना भाजे हैं, भाई ने छोड़ के भाजे हैं, वो थारे लिए वफादार नहीं हो सकती। क्योंकि जब उन्होंने उसका इतना करया है, तो तुम उसके के लागे हो? थारा भी वो हिसाब है। तुम अपने उड़े तक घर ते पीसे लेके आ जाओ, काढ के आ जाओ हो, बाहर चले जाओ हो, थारे सिर पर सारी हाण खतरे की तलवार लटकी रहे है। कदे गांव वाले टोह ले, कदे इनका घर के टोह ले, कदे म्हारा घर के टोह ले, क्योंकि कितने केस होण लाग रहे हैं, छोरे छोरियां ने मारण लाग रहे हैं या खुद मरे पावे हैं। कितने एक नाम गिणा दो। ये पाछे नारनौंद के खेतां में था, कौन सी बहनी थी, वो छोरा और छोरी गोली खा के ना खुदकुशी कर गए थे। उनने वो वीडियो दिखा रखी थी, मतलब न्यू हाथां ते धरती पाड़ रखी थी, जहर खाया जब, जान इतनी आसान नहीं निकलती। तो मेरे लाडलियों, यो काम तम भी मत करो। अरे एक बात और बताऊं हूं तमने, ये इस किस्म वाली घर बसाण वाली नहीं हुआ करती हैं। आजकल यो कितना चल रहा है, पाछे ये मेरे कई भाई मीडिया वाले इंटरव्यू लेकर जा रही है और ये वीडियो वायरल होने लग रही है। थोड़े दिन में ये जब थारा खर्चा सापड़ जाएगा ना, ये फिर दूसरी जगह देखने लग जाएंगी, क्योंकि ये इस किस्म वाले गोबर खाण वाली हुआ करें। उनका एक जगह रोटियां ते पेट नहीं भरा करता है, उनकी आदत खराब हो जाया करे, उन्हें फिर महीना दो महीना में दूसरी जगह गोबर खाणा पड़ेगा, जब थारा खर्चा खत्म हो जाएगा। और फिर उसके बाद में तुम देखो हो, को तो ड्राम कटवा दे, को कड़े खुदवा दे है, और को जो तीसरा नया पकड़े है, चौथा पकड़े है, उस पर तमने मरवा दे है। तो मेरे लाडले, तुम भी इस बात ने छोड़ दो। इस किस्म वाली जीवन साथी नहीं हुआ करती है। घर तै भाजी होड़ छोरी गेल्या कदे भी तम यो चक्कर ना चलाइयो, क्योंकि जब वो उनकी नहीं हुई, अपने घर की, अपने माँ बाप की, तो वह थारी कित तै होगी, ना वह थारी जीवन साथी हो सकती। यो थारी मौत का फरमान है। और मेरे लाडलियो, इनका चक्कर में कदे ना पड़ियो, रांडे रह जाइयो, बढ़िया रहोगे। मोल लिया होगे, वो भी वफा दे देगी, लेकिन इस किस्म वाली कदे वफा नहीं दिया करती। ये इस किस्म वाले कुणबा घाणी भी कर दिया करे हैं। अगर थारे माँ बाप ने मंजूर कर ली ना, और तम उसने घरां भी ले आए, तो वह उस धोरे घणे फोन होया करे हैं। उन दूसरे का संपर्क में आके और थारा पूरा का पूरा कुणबा ने जहर देके और उसने भी खत्म कर जाएगी और थारा धन ले जाएगी काढ। अपनी कुणबा घाणी ना करवा, थारे माँ बाप का के कसूर है, जिनने अपनी पूरी जिंदगी गाळ दी थारे ऊपर, थारी पूरी पढ़ाई करवाई, थारे पूरे शौक करे, थारी सारी जरूरत पूरी करी। तो मेरे लाडलियो, थोड़ा उसने समझ लियो। और भाई, एक बात और बताऊं मैं, ये कई बालकां के मेरे पास ये कमेंट आवे हैं, तो मेरे लाडलियो, फोन नंबर है तो मैं दूं नहीं गा, क्योंकि फिर मन्ने लोग दुखी कर लेंगे। जिसके पास मेरा फोन नंबर है ना, वो सवेरे 8 तै 9 बजे ताईं मेरे पास फोन करया करो, क्योंकि बाकी टाइम में मैं बिजी रहा करूँ और मैं फोन नहीं ठांदा तो तुम काली मानो हो। तकरीबन मैं इस टाइम खेत में जाया करूँ सवेरे, उस टाइम मेरे तै फोन करया करो। और भाई, मैं तुमने सलाह दे सकूँ, रास्ता बता सकूँ। कोई भी बहू बेटी बाहण मेरे पास अगर घर आणा जरूरी होवे तो एकली मत आइयो, अपना भाई ने, अपना आदमी ने, अपना बाप ने साथ लेकर आइयो। और वो भी पहले फोन पर संपर्क कर लियो, अक ताऊ, दादा, प्रधान जी, आप घरां पाओगे कि नहीं पाओगे। असल तो घरां आण का फायदा ही नहीं है, क्योंकि मैं किसी दूसरी खाप का झगड़ा में नहीं जाऊंगा, ना उस पंचायत में शामिल होऊंगा। मैं तो सर को रास्ता दिखा सकूं हूँ, सही रास्ता। तो मानोगे तो ठीक सै, ना मानोगे बढ़िया है, क्योंकि हमारे बूढ़े भी न्यू कहा करते, अक करण वाले के चार आने होया करे, बताणिये के 12 आने होया करे। रास्ता दिखा दूंगा, तम ठीक रास्ता पाओगे, थारी जिंदगी पूरी हो जाएगी। और नहीं तो न्यू खड्डा में ड्रामा में जाओगे। और मेरी लाडो बेटी हो, तुम किते रेल की लैणा पड़ी पाओगे, किते खेतां में गोली खाए पाओगे। तो मेरे लाडो बेटियो और मेरे लाडलो, इस जहर नै छोड़ दो, ये आत्महत्या ना करो, अपने माँ बापां नै बिना ही मौत मरण पै ना मजबूर करो, अपने खानदान का पट्टा ना लाओ। अपने लिए जिए तो क्या जिए, तू जिए दिल जमाने के लिए।